ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री महादेवाष्टकम्। शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोति खट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं
गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं
मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे ह्यरसि च दधानं मृतिहरम् महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं श्रेष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदम् हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं
चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटी खट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरम् महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटी खट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरम्
महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाघ्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे ह्यरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं
जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहितां महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलम् सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोति खट्वाङ्गे ह्यरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां
ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलम् सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणम् पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम्
शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं श्रेष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटी खट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे
महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं
सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे ह्यरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलम् सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां
वृषारूढं श्रेष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोति खट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणे शानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां प्रीतिमजरां वृषारूढं श्रेष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम्
इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं
तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः शिवं शान्तं शुद्धं प्रकटमकलङ्कं श्रुतिनुतं महेशानं शम्भुं सकलसुरसंसेव्यचरणं गिरीशं गौरीशं भवभयहरं निष्कलमजं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदा सेव्यं भक्तैर्हृदि वसन्तं गिरिशयं मुमाकान्तं शान्तं करधृतपिनाकं भ्रमहरं त्रिनेत्रं पञ्चास्यं दशभुजमनन्तं शशिधरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं चिताभस्मालिप्तं भुजगमुकुटं विश्वसुखदं धनाध्यक्षस्याङ्गं त्रिपुरवधकर्तारमनघं करोटिखट्वाङ्गे हरसि च दधानं मृतिहरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सदोत्साहं गङ्गाधरमचलमानन्दकरणं पुरारातिं भातं रतिपतिहरं दीप्तवदनं जटाजूटेर्जुष्टं रसमुखगणेशानपितरं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसन्तं कैलासे सुरमुनिसभायां हि नितरां ब्रुवाणं सद्धर्मं निखिलमनुजानन्दजनकं महेशानि साक्षात् सनकमुनिदेवर्षिसहिता महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं शिवां स्वेवामाङ्गे गुहगणपतिं दक्षिणभुजे गले कालं व्यालं जलधिगरलं कण्ठविवरे ललाटे श्वेतेन्दुं जगदपि दधानं च जठरे महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं सुराणां दैत्यानां बहुलमनुजानां बहुविधं तपः कुर्वाणानां झटिति फलदातारमखिलं सुरेशं विद्येशं जलनिधिसुताकान्तहृदयं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनं वसानं वैयाग्रीं मृदुललितां कृत्तिमजरां वृषारूढं सृष्ट्या दिशु कमलजाद्यात्मवपुषम् अतर्क्यं निर्मायं तदपि फलदं भक्तसुखदं महादेवं वन्दे प्रणतजनतापोपशमनम् इदं स्तोत्रं शम्भोर्दुरितदलनं धान्यधनदं हृदि ध्यात्वा शम्भुं तदनु रघुनाथेन रचितं नरः सायं प्रातः पठति नियतं तस्य विपदः क्षयं यान्ति स्वर्गं व्रजति सहसा सोऽपि मुदितः।